हमें की छिकिया वह और हमें छोटा छिकिए। हमरे नाम भेले कालू डोर। कालू डोर भेले 52 जोजन के भैया हमर घाट जोते छिए। 52 गो घाट हमर बपौती छिके। लेकिन की करबो भैया, कुमारे हमरो शादी भेल। हां हां, जब कुमारों हमरो साथ में बच्चों हमरो शादी भेल। हां, जब भैया बच्चों हमरो my बाप शादी करा देलकै आई काशी नगरी में, ये बदले हमरो घर, हमें बदले हमरा बहुआ घर। अभी टाइम छै भैया, जब पिछो हाथ हम जोपै छियै तो बचपने से सब ने कहै छै कि शादी भए गेल छौ रे डोमा रे कलवा सरदार, लेकिन हमरा भैया अभी तक कनियन से मिलन नहीं भेल। हाँ, पता नहीं हम ये पर सुकर चलाय छियै, हमर कनियन ओहि पर सुकर चलाय छै, कहियो इशारा से नहीं भेट होइ छै भैया। या कि सोची चलिए सब सुगरिया पानी में हेलाय देबै, नहीं मारो हम चलेबै। हमर कनियन के नाम छिकै बचपन के सुलेखा डोमी। हमर कनियन बच्चा बड़ा विचार करी, हमर my बाप कहै छै अइलो गेलो होतै बच्चा, लेकिन हमरा से भेट नहि छै। याद चिन्हिए लेबै। हमर ससुर के नाम की छिकै? सुलेखा बाप के नहीं, सुलेखा डोमिन के बाप। ओ अच्छा अच्छा अच्छा, हमरा पता चलि गेल। ससुरक नाम नहि मनानै छियै, ससुरक नाम नहि मनानै छियै। हम शुक्र के हटाय दै छियै, या डोमिनिया भेट होते होते, आ नहि तऽ फरू खाट कपाय दै शुक्र। हम रोजे खोजबा डोमिनिया, हम रोजे खोजबा डोमिनिया, तोरा भैया सुनीला, हमरो जब डोमिन कोई खोजी देबो तो ओकरा हम बढ़िया के हारमोनियम बजबै देबो, नहियो बजबै देबो तो करता रही। हाँ, अन्य बच्चे भोन भैया पूरे नियम अन्ना न होन हारमोनियम, आ तोरे से ना बजबै जा चल डोमिन के पास। आ होशिया रामा, हसिया हो रामा, आ प्रेम से बोल भाई हो, सिया रामा सिया हो रामा, प्रेम से बोल भाई हो, सिया रामा सिया हो रामा, प्रेम से बोल भाई हो। बड़ा हंसते हंसते हमर के छियै तोरे चिन्है छौ? के छियै? हाँ? नहि चिन्है छै तऽ बता दै छी। हमर डोमिनिया छियै। हाँ, तो सही चिन्हलो। तो वो नवर सुगर चारिया में मिललो ने। ओ सुकर भोसड़ी गेलै, ओ बड़की सुकर, ओहि सुकरिया 7 गो बच्चा छै, ओ भोसड़ी गेलै। हे रे, तो उ सुगरे चला छकी रहे। ए, हमरा बढ़िया छो अचानी पहचान हमरा तोरा मेहमान। रे हम तोरा कहाँ मेहमान बना छियै? हमें ये पूछे छियो। हाँ। हमें जे ये बार में सुंदर कर लिए। हाँ। ये कहिए सही खबर हमरा छने खबर मतलब सुंदर कर और शुक्र। आगे। अच्छा सब सुगरिया चढ़ते अपने हमरा नकदम टूटी जाय छै। हम सब के चढ़ाई के जेबै लेकिन डिजाइन कोन छै? रे पहला काठी गोर नहीं चले रे। जब तक नहीं संभरबो तब तक बहुत नहीं पैबो। हाँ अच्छा ये पूछे छियो। हाँ। साला हमरा कतयो मिलन नहीं दे। कहिए नहीं मिल रहा है। हमरा हमरा से ई परसों का टपरियो तो ही मिली। रे एक बार जाना छै? हाँ। अच्छा तो कौन जात छै गे? हमर डोमिनिया छियै रे चौसा। और चौसा डोमिनिया छै गे? हाँ रे। अच्छा तो भैया लागे छै कि हम कह कि हम जाते छी। सुनी ना? हाँ। अरे तो डोमिनिया छै ना? तो तोर बाप के की नाम छै बका? रे हां पापा के नाम जानी की करबै? बोले नहीं। हमर नहीं जानै छै। अच्छा तो अपना नाम बता दे। हमर नाम डोमिनिया छै। डोमिनिया छिके करने के है गे साथ में कह दियो। हां तोरा नाम हमर नाम के चलने पर लियो। रे हमें तोरा से मजाक कर देलियै नाम बता की करबै? की करबै तोरा आधार कार्ड बनाइ दे। अच्छा बता दै छियै। हमर नाम छै मिनिया डोमिन। तुम्हार ये बता छै मिनिया डोमिन। हां हाँ रे तोरा नाम की छियौ? हमरो नाम। हाँ रे। हमरो नाम कालू सरदार बा कलवा। अच्छा ये पूछे छै। हाँ। हमरा तोरा में बताइए दे छियो के छै। पक जल्दी जल्दी बतबो। बोल तो हमरा रोज रात नहीं नहीं तो हमरो नाम पता पूछे लागला। हमरा चाहिए हमरा यही वाई पर हम जे घर छते छो ने कोई कोनो हमरे बच्चे भी हारे छै। टपो। हां टपो कितना पर पड़े छै लेकिन कहानी छै हमरा बसा के। हां। हां लेकिन ई बता छियो। कौन चीज? हमरो कनियन के नाम छिके मिनिया डोली। कौन चीज? हमरो कनियन के नाम छिके मिनिया डोली। तोरा कनियन के नाम मिनिया डोली छै। तोरा लागे छै बियाह होलो छै नहीं होलो छै? रे हमरा बियाह में चाय हो गए छै, ककरा से बच्चा पता नहीं बचल। अच्छा तोरा पता नहीं छै ककरा से बचल। बचपन में तो याद रहे छै ककरा से की होले नहीं। लेकिन हमरा बचपन में याद छै हमरा कनियन के नाम याद छै। रे अच्छा तो तोरा से अपना याद छै की नाम छै? अच्छा रे माया पापा ने तोरा कुछ कह रहा हमरा हमरा जमाई की नाम छिके तोरा दूल्हा की नाम छिके? रे बोले रे गरम की की तोरा के पास शादी करना छियो ना? हां। तोरा दूल्हा के नाम कालू छियो। भैया यार हमरा बहू ए बहू रे अब अब हे बहू बताया तो तो के नाम में दूल्हा बनलो। हमरा चौधरी के लिए क्या नाम? बच्चन जमाया बाबा कहलकै कि तोरा कन्यानी के नाम छिको मिनिया डोली। हां। आ तोरा माया बाबा कहलकै आ तोरा सोया के नाम छिको कलवा डोली। अच्छा तुम कहाँ रह रहतो? ये प्रतिदिन बढ़े नहीं यो यहाँ बढ़े नहीं यो मेरे तो छोड़ा एक को न भेंट कर ले और मगे खत्म। कोई परोस नहीं है इन्हें सुनो। हां। इन्हें सुनो हे तो नहीं ये छुआ सुना तोड़ दे। अब यार की बात तो मैं तो नहीं हमरा तो एवं नहीं हमरा तो नहीं तो तो मैं तो मिल रहे भाई लेकिन ए चलो यार यार हम ना जाने लो। कहाँ है? कहाँ? कहाँ चल गए यार जब हमरा मिली के कन्या पे नहीं लग रहा। हमरा ले देबो। हां विदागरी हुआ नहीं हुआ हम यही तो सुगरिया छवि कर लात मन ले देबो विदागरी करे के ले देबो। तुरंत लेके चली तुम्हें विदागरी करे के विदागरी करने घर हम ना रास्ते में निकले चुपचाप। ए हम बारे बार ना जो हमरा माय बाप के के लड़का से भागी गेलै। नहीं देबो। ना। हम मोटो काम में छे बड़ी मुखिया छिए। की करे लेबो? की करे लेबो? बढ़िया मत रस। रुको तो ए नहीं देबो तोरा के चुप चले जा चलो। डोमा में करो ना घुसलो। एक दिन जइबो। चलो। ए हे, आब जे होले होले। आ तो चलो घर रहियो। है अब अपनो तो घरे में आवे। अब तोरा लेली हम एगो बढ़िया रे के नौकर खोजी देबो। नौकर के घाट पर दे देबे। आ यार तो हमरा नया नई घर आवे। मरलता मरल रे डोमा, चुड़किया तोड़ल रे। ए, ई जबरदस्ती केना पकड़ै छै? आवाज अब नहीं है मन को ओकरा साथे नहीं जेबो त जबरदस्ती करबे करबो। ठीक सुनम पहले, हमे चलियो जेबो। हां। लेकिन हमरा एक शर्त छै। सर। हमे जैसे जैसे बोलबो वैसे तोरा पड़े लगता। बोलबो कोन चीज भाषा? आ? की भाषा? पहले 10 बार कान पकड़ के उठन बैठक कीजिए। हाँ, भैया देखो एके लाठी धरने छियै। जब अपना छिकै तऽ एक लाठी बदला दू लाठी दिया पर तोरा नहीं देखै छियै एते एते आदमी के बीचमे हमरा तो मन पकड़ देबो तबे तो जेबो। तो मारलो नहीं पकड़बो। अच्छा की होतै चलो कहू। सुना ना। इने सुना ना। की है? कहू तू चाहे आसो हमरा घरों में धरि धरि बोलते। ना ना वो सब नहीं होता। चलो। या फिर पहले उठो बैठ के बता तबे जबरदस्ती नहीं हम जाए। ए हे हे इने सुना ना। आए हे रबिया आलू का नया नहीं मिलल छौ काम के पीछे ना तो पकड़ पकड़ करबा। जल्दी उठो कर हम गिनती करबो। और छोड़ी के घर है 25 पेड़ के घरों करबो। घर में नहीं 25 पेड़ कहीं कम तक हो ये ठंडा में सब न दुस्ते कोई नहीं चिकनी तो ओकरा बात हो गेल। ये झोला लागे छै। हां। सब भेल। तो बेचल तो हमरो छी। हमरो छै। तोरे छै। अला ये के तो पकड़ी लियो। कोन छी? कौन? पकड़ी ला। अच्छा भैया तो सब नहीं देखियो नया शादी भेल छै तो हमरा घुमा छै घुमेगा। उठबो। हां एक बार फोन पकड़ा त ओकरा बाद चल जेतै। मर जाबे। हे काशी के वासी, कोई है मेरे ऊपर उपकार करने वाले? आज आखिरी दिन है, मुझे खरीद करके मेरे ऊपर उपकार करो। आओ Thank जितना इनाम देना पड़े वो 12 जीवन दे दूंगा। बाबू, खरीदने वाले हैं तो मुझे खरीद लीजिए बाबू, और मुझे खरीद करके मेरे ऊपर उपकार कीजिए बाबू। आज आखिरी दिन है, आज 40वां दिन है। अगर रात में गुरुदेव को दक्षिणा पूरा नहीं करेंगे मेरा सत्य धर्म नष्ट हो जाएंगे। आप अपने आप को बेचना चाहते हैं? हाँ बाबू। ठीक है, अगर बिकना चाहते हैं, नाम पता क्या है, घर कहाँ है, सबसे पहले मैं ये जानना चाहता हूँ उद्देश्य बिकने का क्या है? बाबू, मैं अपना परिचय अगर आपको बता